नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। माफिया मुख्तार अंसारी का बेटा अब्बास अंसारी और उमर अंसारी के इलाहाबाद हाई कोर्ट से बड़ा राहत मिलल बाटे। हाई कोर्ट द्वारा गाजीपुर के चर्चित गजल होटल मामला में दोनों के खिलाफ निचली अदालत में चल रहल कार्रवाई पर रोक लगा दियल गईल बाटे। कोर्ट में दाखिल चार्जशीट पर भी रोक लगावल गईल बाटे। अब्बास और उमर की तरफ से दलील दियल गईल रहे कि 2005 में जब उनके नाम से जमीन का रजिस्ट्री करावल गईल रहे तब दोनों नाबालिग रहना सा, यही वजह से उनकी तरफ से उनकी मां अफसा अंसारी द्वारा रजिस्ट्री करावल गई। एक कारण से उनके खिलाफ चार्जशीट दाखिल नहीं कल जा सकेला। हाईकोर्ट द्वारा यही आधार पर चार्जशीट पर रोक लगावत हुए निचली अदालत के प्रक्रिया पर भी रोक लगा दियल गई। ई आदेश न्यायमूर्ति राजवीर सिंह द्वारा दियल गई बाटे। आरोप बाटे कि मुख्तार अंसारी के परिवार द्वारा सरकारी जमीन पर कब्जा करके गजल होटल का निर्माण करावल गई बाटे। पिछले कुछ समय से लगातार अंसारी परिवार कई विवाद में फंसत जा रहल बाटे। ए बीच में हाईकोर्ट का ये निर्णय अंसारी परिवार खातिर काफी राहत भरा बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल लाइन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।